हर एक ब्यास में ना होला ना ना जी जितना मौगा बड़े सो जानते नहीं काहे भगा देले सो कि लोगवा कम हो जाए हैं मरवावे में सुविधा रही बढ़िया जाना व्यक्ति के लाज नहीं है नजर में लाज नहीं है शर्म नाम के कोनो चीज नहीं है माट साहब रविंद्र भैया कहता रे जे इनकर भोजपुरी के देन है जे ब्यास बन गइल हां हम सही मानी भोजपुरी के हई जाता ब्यास ई भोजपुरी जगत के देन है ई जनता के देन है जे हम ब्यास बने लेकिन ते आदमी के यदि होखबे तो तोरा नजर में लाज चाहे तोरा भोजपुरी के देन ना हमार देन है जे ते ब्यास भइल बड़े सुन ले एगो समय रहे जे केहू चिन्हत ना रहे कलकत्ता में ब्यूटी पार्लर में गाड़ी मरवा आई लागल अपना का बढ़ बढ़ के बोले लागेला बने फिर जाई ब्यूटी पार्लर और कहो प्रसंग हम गौले रहनी है दुर्गा जी के कथा तरह के व्यास मनती कब कि जहां से प्रसंग गा के छोड़ देले रहनी है ओकरा आगे गई तो दुगोला के माने ई भइल दुगोला के माने ई हो कि जहां से एक व्यास प्रसंग गा के छोड़ दे ओइजा से दूसर का व्यास के गावे के चाहिए आई बनी जा हमने के दुर्गा जी के पूजा में हम दुर्गा उत्पत्ति गौने हैं इनकर कहानी सुनने हैं ब्रह्मा महेश जी गईले आदि शक्ति के लेके गईले इनकर गाड़ी मार के आइले अब देखी इनकर कथा सुने कथा सुन इनकर कथा सुने अल्लाहदारी सैया मिलल उठ पाटांगे दाल भात पर चूमा मांगे केने गोली नचनिया था और दाल भात पर चूमा दे दी है और नाश्ता में है अपन सामानवा दे दी है जौना ब्यास के लाज नहीं खेला प्रसंग के माने का होला दुर्गा जी दुर्गम राक्षस के वध कइले ए जे प्रसंग खत्म हो गइल अभी औरी बाव में तो बूझे वाला खातिर कहत रहे जे हम तो ब्यास लोग के बनहाइल देखल बने ते बनहाइल देखल बड़ा हमारा आंखिए के समानवा हम तोर पिटाइल देखल बने का जाने कहवा तो सुनील राय जी मकेर के हमारा गुरुदेव कमलबास कुंवर के बांध देले रहले आपन बतिया भुला जाता रह इहे कोई लवर में हमारे संग प्रोग्राम रहे एगो फौजी मैन के द्वार पर प्रोग्राम रहे आई प्रोग्राम बन को के हाफे पैंट पर चल गई एकरा के कालर ध के जब दू तबड़ाक दिहलस तो कलश की आई एम फौजी मैन यहाँ जो काम होता है नियम से होता है निकर पहनता है निकर पहनता है निकर तुमको लाज नहीं है तो दूध थप खाओ कमलबास के बनहाई देखल बड़े अरे अपन भुला जाता है कमलबास के हवे तारा नियन कतने लोग आइले गोइले कमलबास के सोच का जुआ लाज अरे सरवते लाज ना कोई जौना ब्यास के हमरा सोझा नजर मिलावे में ओकरा लाज नहीं खेला को वो ब्यास हो हां तक कि तुलसीदास पर तारा विश्वास नहीं है रामभद्राचार्य हां गीता प्रेस देखिए अभी गरियावत नीचे से बहिं चो दवाई गाड़ी देता अभी देखी ये हमरा महतारी के गाड़ी देता है बताइए अभी नीचे से बल्कि एको हाली ना कोनी ब्यास का मतलब का होला ऐसी बानी बोलिए मन का आपा खोए औरन को शीतल करे आप हो शीतल हो हम रेल देव जे तोर बीपी कवर जे अभी जल ले तोर बीमारी कवर जे अभी अभी हमर से हमरा नचनिया के जूली होय देखो ये हमरा जूली के कह तरह से जे ही जड़ा अब बताई रुका हो हम तो नहीं जानत कि ही जड़ा हो अब इनके
ई कैसे जानता रे सर बात ई बाजे हो पहले बंगाले में रहता अच्छा आई हो हई बंगाले के तो बुझाता जे उनका तो तारा चाचा का लड़का होई आना त फुआ का लड़का होई मामा के बाप रे बाप हम तो ये ब्याज जी के कुछ कहबे ना कइनी ना ये ब्याज जी के हम चिन्हतानी ना ये ब्याज जी के हम जानतानी हम लइकन संगे मजाक कइनी के बबुआ तार फूफा ह ई उठी सुटी कहत रे हरियर काका में हमर माई नाचत रहली कदू हमर माई रोंडी रहली त हमर इनकर माई तो सोती रहली सोना गाछी में अगरबत्ती खसवावत दूली बनिए ना औरी का बा कादू हमर चाचा बैंड चलावेली फेफना में हां साटा करे के बा बहुत नचनिया टॉप के रखले बड़े होई बैंड में छोटुआ के माई नाचली अरे छी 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 आई तोहरे में जन बेंजू बजावता ओकर माई नाचली एही से जानत रे कि बैंड चलावेली हमर चाचा किलट वाला बाप रे बाप A to Z ब्यास हम कोई मुंहबे काली माई जोन ब्यास कबरत रे उ जुलिया के हिजड़ा रंडी तोहने सब तोहने ने अनब्यास ले जूली के झटिया ना खबर लगा तारा सब बन म्यूजिक ले उठा लबा